काका, मोरो सेती जगह कल मिले बर गे रहेंव, चांदी के अंगूठी ले दे के हलाकान करत यार, कइसे करों समझ नइ आते। बढ़िया कहत निपोर, सेटिंग रखे त खर्चा पानी करबे। महूं सेटिंग करे, महूं गिफ्ट देंव भैया, 10,000 के यार मोबाइल लेके दे हंव, गलेज करन ला। तोर ददा पैसा वाला यार, तोला दे देथे मांगथस त। ना, एक ठन आइडिया बतावत हंव मैं तोला। काय वाला यार? एक नंबर आइडिया बताहच काका, चल जात हंव। बाबू गो। काय? आर्यन ह पैसा मांगत रहिस गो, 10,000 ब्याज में, पैसा होही तहन दुहूं किहिस हे। आर्यन ह पैसा मांगत रहिस हे? ले रुक ले, लावत हंव तह लेके। आज आर्यन एक नंबर आइडिया बताइस यार, पैसा मिल गे, अब सेटिंग बर पूछ लूहूं। ए दादा, तो पूरा करहा बइठे हमर डोकरा जगह, कहीं कुछु बता दिही त गड़बड़ होही। सुन तो जी, आर्यन के नाम म 10,000 मांगे हे तो टूरा ह, कति टूरी ल दे बर? उही के नाम में? वो ह त मोर आर्यन के नाम म मांगिस 10,000 ला। राह तो मोला टूरा ल पूछन दे, जाथंव साले ल पूछ। वही दे आवत टूरा ह, राह पूछन दे आवत का। ए, रात, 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 रात। हो रे, ते आर्यन के नाम में 10,000 रुपया मांगे हे, टूरी ल दे बर? हाँ गो, मांगे रहेंव। सारा बेटा, सारा बेटा। सारा बेटा सब बात ला बता दी।